ये कर रांधथे कांदा सब्जी। अभी नोनी मन ह बइठे रहिथे, अब कइसे उसन के रांधथे कांदा सब्जी, तो पूछथन नहीं, बातचीत गोठ बात करबो तो समझ आही कइसे रांधे रहिसे ह। अब आप ला घर तरफ दिखा देथों, घर के दे डहान हवे। देखो, ये तरफ हवे परमिला दीदी घर, देख, एक रूम है, ये तरफ, ये दूसरा। संगवारी हो, परमिला दीदी तो बहुत अकन लकड़ी लाए है। नोनी, कहाँ लाए है लकड़ी? बहुत अकन दिखत है। जंगल ले। देखो संगवारी हो, परमिला दीदी ना बहुत अकन जंगल ले लकड़ी डोहारथे। स्कूल ले आए के बाद देखो, धावरा है, बीजा है, तीसा है, और बहुत सारे, बहुत प्रकार के लकड़ी होही जंगल डहान इस टाइप। जय जोहार संगवारी हो, मैं आ गए हूँ आज तेली टोला परमिला दीदी के घर में, और मोर आप के चैनल में स्वागत है सीजी रॉयल में। और आप ला देखथों, घर के दरवाजे में खड़े हों और जाथों घर तरफ, अब दिखाथों मैं। हाँ, ये हवे परमिला दीदी के घर के दरवाजा है। अब देख लो, एकर गाड़ी खड़े हवे एकरा। अब ये तरफ देख लो, ये हरे परमिला दीदी के घर, आप ला दिखत होही। और देख लो, एकर गाड़ी है, बहुत अकन साइकिल रखा है। और दीदी अंदर डहन है कि नहीं, पता करथों मैं अभी, और दिखाथों मैं। हाँ, ये तरफ भी देखो, बहुत सारे एकर जो छेरी वाले देखत हे, सब छेरी मन है। अरे नोनी मन ला देखत हो तो नोनी मन भी हवे, ये दे, ये जगह हरे, है ना, दरवाजा हरे, गेट हरे, आप मन देखत हो और देख सकत हो आप मन। हाँ, ये हरे गेट, ये हरे नोनी मन है। और नोनी, एक बता तो, दादी कहाँ गे हे? घर में हवे? हाँ। अच्छा, छेरी कोन चराथे अउ? छेरी भाई है, ये घर तीर। घर तीर चराथे? हाँ। ऐसे? अब देख सकते हो संगवारी हो, ये जो हवे ना, नोनी मन है, हर वीडियो में आथे अउ। परमिला दीदी के हर वीडियो में एक ओकर मन के नतनीन हरे, हाँ। देख लियो, देख, नोनी छोटे वाले ओकर नतनीन झूलत हेवे। अब देख सकते हो। तो संगवारी हो, परमिला दीदी घर आ गए हैं, तो ओकर संग में गोठ बात करबो। अभी ढूंढथन कहाँ है, घर में है कि नहीं है तेला, अभी देखथन। अब ओकर नतनी मन ला पता करथन कि का हो गए है, है कि नहीं है। कैसे नोनी, हाबे त नहीं हाबे ही? हाबे, तो फिर अभी बुलाओ, कहाँ है वो? हाँ, तो अभी गोठ बात करथन और बताथन संगवारी हो, अंदर डहन का होथे तेला। संगवारी हो, कांदा साग जो रांधथे ना दीदी मन ह, तो जगह बतात हों, कदे कर रांधथे, चूल्हा में मस्त रांधथे, और कैसे ते उसन के रांधथे, तेला पूछबो। और देखात में आप मन ला, देखो, ये तरफ जो चूल्हा दिखत होही ना आप ला, ये कर रांधथे कांदा सब्जी। अभी नोनी मन ह बइठे रहिथे, अब कैसे उसन के रांधथे कांदा सब्जी, तो पूछथन नहीं, बातचीत गोठ बात करबो तो समझ आही कैसे रांधे रहिसे ह। अब आप ला घर तरफ दिखा देथों, घर के दे डहान हवे। देखो, ये तरफ हवे परमिला दीदी घर, देख, एक रूम है, ये तरफ ये दूसरा है, है ना, ये तीन, ये चार रूम है। अब देख, एकर टीवी देखथे परमिला दीदी ह, देख, एकर सोफा में मेहमान मन आथे त बैठथे, अब खटिया घलो रखा है। छत्तीसगढ़ी म खटिया नहीं रही त कैसे बनही सोए बर, है ना? तो आगे तरफ मैं दिखात हूँ, देखो, ये ओकर खटिया है, एकर हवे छेरी मन, एकर मन बैठार के रखे बर। अब देखत हो, एकर पुराना जमाना वो, हाँ, ये दादा सोथे बोलत हे, है ना? अब आगे तरफ आप ला दिखात हूँ, बाड़ी डहन ओकर हवे, और छेरी जो बांधथे ना दिन में, जो चराए बर लेगथे, ए डहन बांधथे एती। संगवारी हो, देख सकते हो, एकर जो चूल्हा है ना, एकर कांदा सब्जी बाहर में जो दिन में दिखत होही तुमन ला, उसनत हे कांदा ला, और कई टाइप के उसन के सुखोथे, जैसे तुमन कांदा सब्जी का काम बना, पैक करके भी बाद में खाना बना खा सकते हो। ऐसा टाइप के जो उसनैया वाले जो ये है ना कांदा सब्जी, यही कर बनाथे। अब नोनी मन ना देखत रहिथे अपन दादी मन ला, कैसे टाइप के बनाथे ऐसे ही के। संगवारी हो, परमिला दीदी तो बहुत अकन लकड़ी लाए है। नोनी, कहाँ लाए है लकड़ी? बहुत अकन दिखत है। जंगल ले। देखो संगवारी हो, परमिला दीदी ना बहुत अकन जंगल ले लकड़ी डोहारथे। स्कूल ले आए के बाद देखो, धावरा है, बीजा है, तीसा है, और बहुत सारे, बहुत प्रकार के लकड़ी होही जंगल डहान इस टाइप से मिलथे। देख सकते हो आप मन लकड़ी ला, ये लकड़ी पूरा गांज के रखे परमिला दीदी हा, जैसे स्कूल ले आथे, रांधे के बाद वो लकड़ी डोहारथे। कितना मेहनत के काम करत है, आप देखत हो, है ना? और ओकर नतनीन मन बतावत है, है ना? संगवारी हो, देख सकते हो, परमिला दीदी ना बहुत अकन लकड़ी ला के रखे है। और देखो, चैता राज में अगर देखूँ ना, तो आप बम्भुर के, बीजा के देखे, लेकिन बम्भुर के चैता राज बहुत बरथे। ये तरह के जंगल डहान आहू ना, तो ये देख सकते हो, लकड़ी मन भयंकर मोटा मोटा सकेल के रखे परमिला दीदी हा। अब इस तरह के भयंकर जलथे भाई मन हो। संगवारी हो, देख सकते हो, शाम के समय भी होगे होही, और सूर्य प्रकाश भी ढलत हवे, और लकड़ी भी देख सकते हो, छेरी पठरू टाइम भी होगे, तो छेरी पठरू जैसे आथे ना, आप ला दिखात हूँ, और परमिला दीदी से आप ला मिलात हूँ, बातचीत करबो, गोठ बात करबो। ये ओकर नतनीन मन हरे, दिखाते हैं, और आगे तरफ आप ला घर दिखात हूँ, सामने ओकर गाड़ी हवे, और जो चूल्हा आप ला दिखाए रहे हूँ, तो चूल्हा दिखत हो, ये तो चूल्हा हवे ते हा, है ना? और ये देख सकते हो, एकर कोई आथे मेहमान मन, ते मन बैठथे, है ना? देख सकते हो, ये है इस तरह से हवे एकर छेरी पठरू जगह, है ना? अब देखो, सबसे पहली बात है कांदा खुला, सबसे बड़ी बात करथे दीदी है। देखो, अब लेकिन यहाँ बहुत अकन खुला हो गया, देख सकते हो, ये पर जो खुला हवे, भाजी खुला है, का हवे, देखो ये दे। भाजी, चनौरी भाजी। देख, चौवाली भाजी खुला हरे कहात है, है ना? ओकर नतनीन मन बतावत है, है ना? लाखड़ी भाजी बहुत अकन खुला रखथे, से कांदा सवाय बहुत अकन खुला रखथे बरसात में खाए बर घर में। तो संगवारी हो, देख सकते हो, ये है तुलसी पूजा मतलब घर में सबके यहाँ रहिथे, जो आंगन में। तो यहाँ पूजा करथे हमर परमिला दीदी हा और स्कूल जाथे। और अभी बता देथों एक चीज, और ये का छेना हावे, देखो ये दे जो छेना हावे ना, ये दिखे लगे हे, रोज के वो थोप के जाथे स्कूल, है ना? नोनी, एक छेना ल कोन थोपे हे? है ना? ते थोपे हस? हाँ। अरे, देखो, एकर नतनीन मन घलो एकदम छेना वेना तोपथे। अउ ओदी हावे, देख ले, बहुत चार झन कर नतनीन हावे। आप देख सकथो, ये एकर घर रहिसे। संगवारी हो, देख सकथो, परमिला दीदी के जो घर हावे, तो आप ला देखे हवा, और हमन ओकर सन बातचीत करथन हमर नेक्स्ट वीडियो में, तो बने रहा वीडियो में। जय जोहार संगवारी हो, मैं आ गे हूँ तेली टोला में, पाड़ा डहर भंकर दूर रहिसे गाँव हा, और बहुत अंदर हवे गाँव हा। अब यहाँ रहिथे परमिला दीदी हा। अब मिले बर आ हस? हाँ वो। हाँ, त कैसे ढंग के पूछत पूछत आए से वहाँ से? अरे, करहत झन पूछे हवा, भुला गे रहे हो। हाँ, त हर गाँव आए, हर गाँव पूछत गे। हर गाँव आहूँ, हर गाँव पूछत गे हूँ। तेली टोला के नाम पूछे हो? तेली टोला के नाम पूछे हूँ, तोर गाँव में तोर नाम ला एकदम दूर से जानथे गाँव भर ह। अब्बड़ दूर से जानी? अब्बड़ झन जानथे, लइका मन घलो जानथे। हाँ, त स्कूल में मैं रथों त कैसे लइका मन नहीं जान? त फिर बतात हूँ, पूछत पूछत आन बताइस ए दे कर हवे से ही। हाँ। तोर पड़ोसी ल पूछे तो ओदे गेटे वाले ल, नवा गेट हरे ती हरे कहिसे। त ओहू कर तहू निकलत रहे का? हाँ। कौन गाँव के से? मैं हरव परसही के। आई, कते करा परसही? ये हवे करेला भवानी भंडारपुर के बगल में, मुढ़ीपार ले 5 किलोमीटर दूरिहा में है। हाँ, एक बेर गए हम वहाँ। हाँ। परसही में बेटी गए है ना। हाँ। त गए हम। त एकदम ए डहन हावे त का का काम करथो तुमन ह? जंगल डहन हावो त? हमन जंगल डहन का काम करबो, अपन उही।